નમસ્કાર, जय राम जी के। मैं हरिभाई धोराजिया भावनगर से। स्वामी जी लीलाशाह महाराज की वाणी के आज के इस वीडियो में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं स्वामी जी की आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 29 दिसंबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है आत्मिक शक्ति। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुनिया में भलाई के कार्य भले किए जाएं, परंतु स्वार्थ के लिए नहीं। विषय रहित, आसक्ति रहित, मन की इच्छा के विरुद्ध, यानी कि उसकी इच्छा अनुसार नहीं, ऐसे काम किए जाएं। काम किया जाए आत्मा की शक्ति बढ़ाने के लिए व मन की शक्ति कम करने के लिए। सेवा के ऐसे कार्य नहीं करने चाहिए जो मूर्ख मन को अवसर मिले बुराइयों के करने का। सदैव ख्याल रखना चाहिए कि जन सेवा अथवा भलाई के कामों से मन को सुख मिलता है तो वह सेवा नहीं, भलाई नहीं है, धर्म नहीं है, परंतु अधर्म है। जय राम जी की। जो लोग सांसारिक विषयों से मुक्त नहीं हैं, उन्हें संतोष नहीं है और दुखी हैं। जिसकी ममता नष्ट नहीं हुई है, उसे वास्तविक स्वरूप ब्रह्मानंद की प्राप्ति नहीं होगी। जय राम जी की। तारीख़ 29 डिसंबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे आत्मिक शक्ति। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त दुनिया में भलाई जा कम भले कजनि, पर निस्वार्थ वास्ते, विषय रहित, आसक्तीअ रहित, मन जी मर्ज़ीअ ख़िलाफ़, यानी कि उन जी मर्ज़ीअ मूजिबि न, अहिड़ीअ तरह कमु कजे। कमु कजे आत्मा जी शक्ति वधाइण लाइ ऐं मन जी शक्ति घटाइण लाइ। अहिड़ा शेवा जा कम न कजनि जो मूर्ख मन खे वज मिले बुराइनि करण जो। सदा ख़्यालु रखिजे त जिन शेवा या भलाई जे कमनि मां मन खे सुख मिले थो त उहा शेवा न आहे, भलाई न आहे, धर्म न आहे, पर अधर्म आहे। जय राम जी की। जेके मनुष्य संसारी विषयनि खां मुक्त न आहिनि, तिन खे संतोष नाहे ऐं दुखी आहिनि। जिन जी ममता नाश न थी आहे, तिन खे हक़ीक़ी स्वरूप ब्रह्मानंद जी प्राप्ति न थींदी। जय राम जी की। शहर आदिपुर आहे रोशन, बाबा लीला शाह जो आहे गुलशन। हो शहर नैनीताल आहे रोशन, हो आहे रोशन, स्वामी लीला शाह जो आहे गुलशन। हो शहर पालनपुर आहे रोशन, बाबा लीला शाह जो आहे गुलशन। वैरागन जी वसे वसती, वैरागन जी वसे वसती, हो स्वामी लीला शाह वॾी हस्ती हाय। हो बाबा लीला शाह वॾी हस्ती। हाँ, सची धरती सची नगरी, हो बाबा लीला शाह वॾी हस्ती। जेसी जिया लिखंदो रवां, रतन चवे गुण ॻाईंदो रवां। हो जेसी जिया लिखंदो रहां, रतन चवे गुण ॻाईंदो रहां। हो जेसी जिया लिखंदो रवां, हो लिखंदो रहां, रतन चवे गुण ॻाईंदो रवां। हो जेसी जिया। لکندو رهان، سنگت چوي گڻ ڳائيندي رهان. ڪٽي ڪمتي ڏجو سمتي. ڪٽي ڪمتي ڏجو سمتي. او سوامي ليلا شاهه وڏي هستي. او ڪٽي ڪمتي ڏجو سمتي، بابا ليلا شاهه وڏي هستي. ها سچي ڌرتي سچي نگري، سچي ڌرتي سچي نگري. او سوامي ليلا شاهه وڏي هستي. او بابا ليلا شاهه وڏي هستي. ها سوامي ليلا شاهه وڏي هستي.